जंगल जी ज़िंदगी के छॾे वसियूं वाइण ऐं ॻोठ वसाया। तॾहिं पंहिंजे तन बदन जान ऐं जिस्म खे ढकण लाइ थधि ऐं गर्मी खां बचण लाइ कपिड़ो ईजाद कयो। किन आलमनि जो रायो आहे त पहिरियों कपिड़ो जेको इंसानु ठाहियो उहो हो चादर जो कपिड़ो। उन चादर में इंसानु पंहिंजो जिस्म लिकायो ऐं ओघड़ ढकी। सर्दी ऐं गर्मी खां बचा कयो। विछाइण ऐं ओढ़ण लाइ बि चादर खां कमु वरितो वियो। पोइ आहिस्ते आहिस्ते उन चादर खे वढे टुके उन मां केतिरनि ई नमूननि जा कपिड़ा बनाया विया। जॾहिं बाज़ारूं बनियूं ऐं शहर ॿधा विया तॾहिं कपिड़ो आम जाम तयारु थियणु लॻो ऐं इंसानु पंहिंजी पोशाक खे बहितर बनायो। पोशाक जे कपिड़नि ते रंग चाढ़ण जो हुनर पिणु ईजाद कयो वियो। चई सघिजे थो त पहिरियां रंग कारो, अछो, ॻाढ़ो ऐं आसमानी पैदा कया विया हूंदा। इन तरह कपिड़े खे बि जुदा जुदा रंगनि में रंगियो वियो। इन तरह कपिड़नि ते केतिरनि ई क़िस्मनि जा रंग चाढ़िया विया। छीटूं छुरियूं वयूं ऐं कपिड़नि ते कई गुल ॿूटा बनाया विया। इन तरह कपिड़े ते छुर जो कमु शुरू थियो। जीअं त इंसानु पंहिंजे इस्तेमाल लाइ पहिरीं चादर बनाई, तीअं रंग ऐं छुर जो कमु बि पहिरियां चादर ते ई कयो वियो ऐं पोइ उहो हुनर वधंदो वियो। तव्हांजो छुर ऐं रंग जा बि कई नमूना निकिरी निर्वार थिया। अजरक बि हिकु चादर ई आहे। उन चादर खे अजरक बनाइण लाइ उन ते हेठीं रीति अमल कयो वेंदो आहे। कोरे कपिड़े खे मसालनि में विझी धोई साफ़ करे छुरे तयारु कबो आहे। हाणे अजरक जी तयारी में अजरक जी टीं ऐं चौथीं तपाई दौरान अजरक ते सिंधी भाण कपड़ छाण थियल छनकारियो वेंदो आहे ऐं इन भाण ते वरी पाणी छनकारियो वेंदो आहे। इहा पाणी जी छनकार अजरक जे ॿिन्ही पासनि ते कई वेंदी आहे। अहिड़ी रीति इहा छनकार पाणी जी अजरक ते 17-18 भेरा कई वेंदी आहे। अजरक ते पाणी जी एतिरे क़दुरु घणी छनकार करण सबबि अजरक खे सॼो ई वियो पाणी जी छनकार वारो कपिड़ो या पाणी जी छनकार। हीअ ॻाल्हि उन वक़्त जी आहे जंहिं वक़्तु सिंधी ॿोली ते संस्कृत जो घणो ऐं घाटो असरु हो। तंहिं करे उन वक़्त जी ॿोली मुताबिक़ अजरक ते नालो रखियो वियो जल की बरखा, यानी पाणी जी छनकार। हाणे इहो अखर जल बदल जी जर थियो, तंहिं करे उनखे सॾियो वियो जर की बरखा। इहो नालो जर की बरखा बदलजंदे थियो जर्क बरखा। इहो जर्क बरखा बदलजी थियो जर्क बर्क। जॾहिं अरब सिंध में आया तॾहिं सिंधी ॿोली में अजरक जो नालो हो जर्क बर्क, जंहिंखे अरबनि सॼो ज़र्क बर्क। जॾहिं अरबनि अजरक ते आसमानी रंग जी मीनाकारी ॾिठी तॾहिं उनखे सॼाऊं अर्ज़क। इहो अर्ज़क पोइ बदलजी थियो अजरक। इन तरह अजरक जो नालो जल की बरखा मां बदलजी अजरक थियो आहे, जेको मौजूदा वक़्त में मुरविज आहे। मरहूम उस्ताद गिरामी साहिब बि चवंदा हुआ त हुज़ूर पुरनूर नबी करीम सलम जिन जेका कारी कमर इस्तेमालु कंदा हुआ उहा बि इहा सिंधी अजरक ई हुई जेका यमन रस्ते अरबुस्तान पहुती हुई। हूअं बि सिंधी में कारी कमर खे कारी कमरी या कारी कबरी बि चइबो आहे ऐं कबरी माना चिटनि वारी। हाणे जीअं त अजरक बि चिटनि गुलनि वारी हुई, तंहिं लाइ पिणु इहो गुमान करे सघिजे थो त उहा कारी कबरी इहा सिंधी अजरक ई हूंदी। वला इल्म। अजरक सिंधी सकावत जो हिकु अहम जुज़ो आहे। औरत लाइ अजरक 70 पोश बुरको आहे। मर्दनि लाइ अजरक इज़त ऐं हिमत ऐं जवान मर्दी जी निशानी आहे। हूअं बि सांवरे रंग ऐं मुश्की रंग वारे खे अजरक घणी ठहंदी ऐं ठाउकी लॻंदी आहे ऐं अछे ऐं कारे ते बि 4 चंड लॻाए छॾींदी आहे। जो वणे सो पाए सघे थो। शादियुनि मुरादियुनि में अजरकूं इज़त आजियां तौर बि ॾिनियूं वेंदियूं आहिनि। धारी औरत खे दीन जी भेण बणाइण लाइ पुण उनखे अजरक ओढ़ाई वेंदी आहे। वरी मौत फ़ौत जे वक़्तु बि मयत ते छाड़ तौरु अजरकूं ॾिनियूं वेंदियूं आहिनि। वॾनि माण्हुनि ऐं अमीरनि खे बि सिंध में इज़त तौरु अजरकूं ओढ़ायूं या कुल्हनि में पारायूं वेंदियूं आहिनि। इन खां अलावा को विलायत खां कई आयल महिमान, सियाह या सफ़ीर
बादशाह ऐं वज़ीर खे बि अजरक न सिर्फ़ु पाराई वेंदी आहे पर सूखड़ी ऐं सौगात तौर बि ॾिनी वेंदी आहे। इन खां अलावा अजरक जो आम इस्तेमालु ॿारहाड़ी ऐं शहर में बि ॾिसण वटि आहे। परियां मुड़ुस ओताकुनि ऐं ॿनियुनि ॿारनि में अजरक जी कांब कढी वेठा हूंदा आहिनि। अहिड़ा नंढा वॾा केतिरा ई मिसाल पेश करे सघजनि था। मतिलबु त अजरक सिंधी सकाफ़त जो हिकु अहम जुज़ आहे जंहिंखे सिंधी सकाफ़त खां जुदा करे नथो सघिजे। शाल बारी ताला असांजी अजरक जी लॼ रखे। आमीन।